पापा माने एगो कुमुद दे में नहीं को सटुआ बना लिख के लो कुमुद दे में केने जाऊ रे क्यों नहीं रे तू लही लागती है 14 को सका अब अम्माई रे माई ए बहिनी का हो गइल बा काहे रोवतारू तू जान हां तो काहे को बताए की हो रे तहार दुख अब हम कैसे जान ले तो के जानतो नहीं की हम थोड़ा बानी हां आजे बियाह भइल का मारा भाई लौते हम लोग हिला दे लस रे दैया तू जान रे कोनो बात में तू जान बड़ा मासूम बियाह बेटावा तार माई बाबू बियाह कर दल तोहर का उमर बाती थोड़ो सार हम के चुमे दया पुंगा अब नैन लबाबू आ पेटवा पर पत्थर बांध के हमके छोड़ देला सोने हमके तू खाए ए बहिनी तू कैसे कहत रे खाना पत्थर रख के दे पेट से बाड़ू खाना बुखाइल बाड़ू अ लिया चलो घरे नो खिया दे बकचोनारा छोड़ ले बकचोनारा कौन बसवाड़ी हो बहिनी नहीं हां हम नहीं ले आए नहीं ले के इधर जुला पकड़ तो रही न तो लोवे लागल की कोन बियाह शादी भइल हमनी गांव खाना भी हमरा तो नहीं पता एकनी हेरा ए बुची चलो तारे के खाना खिया दे हल जाए बुची हां चल हमारा के सब लेकिन तू कोई बताइयो ना अपना बारे में पागल हां कोदे लबरी लबरी कुछ बोल कुछ बोल जैसन भी हां एकदम साफ जनाते कनी के तो खियावे के दाल भात तो अपन बारे में बतेबो ना कि तू कहां से आइल बाड़ू का कइले बाड़ू दबला देबू तो बस चोखो देबू तब ना हो दभलात ना दाल भात चोखा गोरिया देली को जो दो के धोखा लिया चलो बेचारी आई लो पेटवा में पत्थर ना निकाल देबे ए जी पेट से बालू जाना त तार लइका होखे के बा कहवा जोहिन जा रे बबुआ ओकर माई बाप जाई त बड़का इल्जाम हमनी पर लागी देख दाने त कुछ भी करी बताओ तो हम मरद लग तम त भैया कहत रही हम त कहबे कहब कि तार भैया ना हम कनिए तार राजा जी तार भतार हम ओतने ए क के पीड़ी गइली हमारा पर देख माई चलते नजदीकी थाना में नाम दल तलवा धल दा न तो हमनी पहलो पला दे पहलन दे देख बबुआ हमहू चाहतनी कि पहले मुखिया जी के खबर देवे के लेकिन तनी खोजनी ना मिलते तुरंते जाई बाप रे बाप तो बिया कानी की छटिया चले कनिया कटा के दे बाबूजी अब ई गली ओली में रो नैन हर कनिया के देखनी है का नया नो और कनिया एकरा मतलब कनिया भाग गेल का कोनो यार के लेके देखिए ऐसन बात नहीं खे उ जानते बानी कि आजकल के कनिया पढ़ल लिखल एगो बात ना सहतड़ी से तब कुछ बोल देनी तब उसे भाग गइल खिसिया के हां आयो दादा केतना धूमधाम से बियाह शादी कैलू हमके दिखल नाही अब तर वही है कहे कि नहीं खेला कर बियाह कैसे कइल बानी कैसे ना अरे बबुआ देख अब ना मानो अब चल सरपंच मुखिया के बताई जा गांव में तो बाप रे बाप लागत है कि उड़ार गइल का आजकल युग जमाना इतना खराब चल था कि पूछा जाने को हमार पतो अभी लिपस्टिक के पाउडर मारत रहती है यो उड़ावे वाली भी उड़ार कहिया उड़ाता नी चोरी तो गोरिया तो न देबे चनैया लोल मारे कोरैया हे बा कैसे चल ढंगिला तो गिरबे न बाबूजी करबो घर में खुले छोड़ के कहां के बाबूजी बाबूजी आइए चल आओ हमने तो घर में ले जाके हमारा की दुनिया पर थोड़ी करे खाती हो हमारे पीछे खाती हमको न समझ बा पागल लाड़ू हम तू पागल मारो वैसे बियाह जब जानता नहीं माफ कर माफ गलतियों को देख तो करो सही ना तो दावा में बानी की ये दबला तो खियाएंगे चोखा हां काहे ना खियाई जो खाना लेके आओ दुख लेके आता है दीदिया बैठा बिया हो बैठा तो के खिया देबे जे खिया दे तो गोदे बैठी है ये ना हो ई जिगा रहबू न जी ई दुआर हो हमार भीतर ना जीबू ये काट के ना करबे पत्थरवा कर दे न रे तू निकाल दूंगी निकल जाएगी हां धला पहले
के हाथ धो हाथ धोला तब गदा हाथ धोलो सो गदा हाथ धोलो सो सरवा कितना भूखाई बिया रे आ हतनी खाए के लिए होय का रे का करे तन छी होय का रे आय खुदरुन के भुजिया कोई भी ना दे बुरी तो बाके हां नहीं बोला तो बेटा हो देना हो तू एकरा के खियाओ पियाओ ना हम मुखिया जी के कह के आवत हां जाई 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 वाले कह दियो हां आ हे जा बैठ जा हे जा बैठ जा बच के ना खा आय बोथम बोसरो रोजिम पे तवा में दुकान लगता पैसे बोथम काहे कहत हम बानी ना तारा के उठावे खाती नाचू गांव कहां नाचू हम के नाच के दिखाबू तब हम खाइबो मुजला करू मुजला मुझे 9 लाख मांगा दे रे ओ सैया दीवाना मुझे 9 लाख मांगा दे रे ओ सैया दीवाना तुझे सीने से लगा लूंगी ओ सैया दीवाना तुझे सीने से हां हो गई हां लगला कौन ये से मत नाच तू मजाक कर राम जी होइसन कोई मजाक करेला तार गांव कहां ह हां कौन गांव बिहाल बाड़ू तू भिखा मंगबू का हां का अरे अरे पे मजाक कर पक्का मजाक होते आयो मई होई कायो आयो बाबू रे छोड़ बाड़ देले बाटे आराम से आयो आयो पेटवा रे करी आता रे तो तारा मार नहीं के बुझा कुछ हो जाइए भगवान जी अरे मायो माय अरे हमारे खोतिया बिछा दे रे रारी आयो बोतल का तो लेके फंसा देलू आयो खोतिया जो किया दलो सो बाबू मरे लगनी अब का ओ बाबू आयो बाबू खींच रे अरे खोतिया खींच रे भगवान जी भगवान ओ होई भगवान कर तू आयो अरे बेटा भगवान जी हो गई तंची ये तो कहत ना आदमी की ये नहीं देखनी है नैन हर कोनिया दे तू हमार थाप लगा तो हमरी थंग में दांत तो दउवा आला कब हे अच्छा बड़ा तू जी जा है मोय गवा के मजाक करी अब जेना जेना गली में आदमी देखल मन तना तना गली के आदमी कहत ना हैं ई बात कहत वो आदमी लगते हो ना तुम के कि होई ओकरा संगे हम त फंस गइनी बियाह क के तहार लेखा लूल लंगर जन पैदा कइने एगो केहू बाजी त घाला में दमता त मरिया त मुंह में फाट दई चार घरे पूछनी त केहू बताओ ना कि हम ना देखनी चाहिए केहू कर देखनी ह के बा केहू नहीं चल केहू नहीं ए बहिनी अब नया नहरे उ कनिया के देखलू ह उ कनिया पेट से कहीं कि ना पेट सरल या कनिमा हां देखलू का अहि रे दादा अबे तई दुआरे में बेल देखाई ओकरे लइका हटे का बाहर में अपना रखले बानी अब देखैबू तब ना हम जान के हमार कनिया के बच्चा के कर छुकी अरे चु ओहे से कहला पर माने ले छुटो नहीं रे तो खटिया पर तुम जाके छुटो नहीं हो ए कनिया बुया भैया फिर कह दे भैया बुला हमार पतो हिया लू लंगर लइका बा बियाह क देनिया पेट वाली लइकी अरे से हमरे तो पत्थरवाई को पागल देख रे ले भैया अपन मर्दा कहत दे हम समझनी कि तार राजा जी हवा तार राजा जी हवा भत्तार क ओही पे खिसिया के भाग चलिए पूरा गांव जो चलो ए बबुआ ए भैया मिल गुल तो चल मुखिया भैया मिल गुल रे ए बबुआ अरे मुखिया जी तो दे तो तोहके तारा गांव में छोड़ दी हां बुझाई ए मत बात होनी मामनी घर के यही पतो लइका भइल बाटे का घर है ए बहिनी रामपुर घर हो अरे सुनवा अब भैया आप लोग के संगे कहां से भेटा गइल हिया अरे हमने का गौवा में हरिया हो बस हरिया और रही है अच्छा बोल तो कहत के हेल कहां दे को रे ये मछाया रे कौन फारम तोहरे पतो है हां बबुआ बेटा भीड़ वाली से बियाह कइले रहलू हो अब का करब लूल लंगर से कोई बियाह ना करत रहला त हम
घर के वंश बढ़ावे साफ ही निमन न बिया हो बड़ी निमन बिया इतना निमन देखले को त निमन बानी को तो खराब ए बानी बबुआ काहे जाला पर निमक तू घसत रह निमक नहीं की घसत पागल बिया बसड़ी लखरे वो का खाना में बोलतो आले चुप ई बुद्धि बाकी रखले हो त दादो और बुहिया दीदिया इहो खराब पागल बा इहो दिया लिया जाए काकी का कर बुझाए द हमनी के कनी तनी सहायता क दले बेचारी रोवत बच्चा बड़ा निमन बड़ा रुपया में को तनो कि चलो सुतल जा सुतल जाला दीदिया ओहो भाई पता के घर में रावण वाले रे ए भाई हमनी के देखो ना इलेक्ट थाले केल इलेक्ट ए सारा तोर मेहरारू ही हम दीदिया कतले के भागे जिले इलेक्ट थाले बतल के बैठवा भैया कहते भी अपन मर्दों के भैया ससुरों के भैया भसुरों के सब के भैया कहते। मरद है एकरा के का कहियो सैया जी माथा के दर्द हां सैया जी माथा के दर्द ए सैया दी हट सैया दी तुम चल चल कहानिया लिया जा पनियों गिरा दे अब धार नहीं खे दिया कि फिर से पानी गिरी एगो हमार फूफा बियाह करा देना बबुआ का कर नंबर के खतरनाक बड़ी लड़का हो गेल तबो ला चला का करी वो खतरनाक बिया तो पैखरा में पड़ गेलू का